पैसा रुपया 2 मोबाइल लेके निकल गई अंदर से केवाड़ी बंद करके ओकरा के वहीं में रख देलक। पता बहरी कब चलता 2 घंटा के बाद इनकरा शक भइल जब बैग चेक करे गई कि ये दादा ई में हमर पैसा नहीं खे तो हम करी तो का करी तो लगली चिल्ला चिल्ला के मनीषा जब रोवे तब मनीषा आवाज दिली तो बाहर के लोग आयल तो केवाड़ी खोलल ओइजा जाता रही तो देखत रही बापी तो बहुत बड़का बवाल बा। ओइजा से पर रोग गिलगिला के घरे आइली आ ऊ अच्छा 84 चोरा ऊ भाग गइलन अपना घर। का है तार माई दूध ना पियले रहबी का दूध पियले के भाग रही तो तार माई दूध ना पियले रहबी जब कहां से ना भाग जब कहां से तब से फायदा ना किस बोल करे मुंह तब पियना एगो विकलांग के आदमी के जिंदगी बर्बाद तू पैसा से प्यार करले रहुआ तो तारा गांव के जगदीशपुर के हई जे मुखिया बा ना रौरा के कहतानी आ जे डीलर साहब बा ना तो रौरा के कहतानी जंगल लोग से लेबे नी वोटवा जावे नी लेबे खातिर वही रौरा से निवेदन बा कि जंगल लेबे खातिर जानी नु होंगन तनी कानून में नु भी देखल जाला रौरो बेटी बहन होई का रौरा बेटी बहन के साथे से होई त का रौरो इहे कानून अपनाइती आई रौरा से हमार रिक्वेस्ट बा कि देखी रौरा से हाथ जोड़ के विनती बा डीलर साहब और वहां के मुखिया कितना लुच्चा बा कि जे कहत रह कि का ये महिला लोग के हम समझा के भेजमवी का हो तू वीडियो हमनी के देखत तक बा तू हमनी के समझा के भेजला अभी तक ले हमनी के बेचारा सुबह फोन कर जा फोन लगाओ कहले तो आधा घंटा में फ्रेश होके फोन करतानी अभी तक ले फ्रेश नहीं कर भइल अभी ले फ्रेश से होता रह 4 घंटा हो गइल अभी तक ले फ्रेश होता रह 4-5 घंटा 6 बजे के फोन कर हमनी गांव का मुखिया सरपंच एंगा नहीं कसन जे केहू के बेटी बहन के ये तारा बेटी बहन के साथ बैठ रह तू कोर्ट कचहरी सब दुनिया हिला देले रहता आ एगो विकलांग महिला के साथ बैठ तू नहीं का हिला सको तू बस तारा से मुखिया नहीं के मुंह धोवा मुखिया में तारा से अंदर ये रास्ता बा ये महिला के ले चल के ओकरा घर में मुखिया बा हां सपोर्ट कर अरे बाबू ओने जेना मार मिलता ओने अपन जान रख देता ओकरा के सरपंच जगदीशपुर के मुखिया बाटे खाली जड़ा बड़ा सा एक दिन के जान मार मिली वाला गाड़ रख दिया सन रगड़ के गाड़ रख जने मार मिली ओने गाड़ रखी एक दिन के बंधन बदली लागे मार मिली ओने गाड़ रखी रे सरपंच के मुखिया सब वाली काम करो सन कि अपना काम के काम करो गांव में भी रिक्वेस्ट बा अगर तू लोग हमारे जान तो सुमन भौजी के सब के देखे लो छोटी भौजी के भी देखे लो सर ये रिक्वेस्ट बा हमनी के दोनों बहन ये अपील करम तो कर लो कि ये बहन के बस इंसाफ मिले के चाहिए इनकरा घरे रखवा दिलो बस रोलो सही है बिनती बा चली लो मिला तनी जा अगला वीडियो में और ये वीडियो थाना तक अगला वीडियो थाना पे पहुंच के दिखाओ तंजन जी का होता हमने से का होई का जाई।